सेकंड डे है। आज स्वर और व्यंजन स्टार्ट करना। नागपुरी कर स्वर और व्यंजन कर उच्चारण करीब करीब हिंदी जैसन होवेला। स्वर नागपुरी में क्री, नृ, लृ, री कर प्रयोग नहीं होवेला। जैसन कृपा, किरपा, मृत्यु, मिरतू, ऋतु, रीतु। व्यंजन नागपुरी भाषा में कबर, चबर, टबर, तबर, पबर और य, र, ल, व, स, ह कर प्रयोग होवेला। ड, न और न कर प्रयोग बिल्कुल नहीं होवेला। एकर ठावे न कर प्रयोग करल जायेला। जैसन भिंडी, भेड़वा, रामतोरई, भंडार, भंडार, मोरहा। श और श कर बदले स कर प्रयोग होवेला। जैसे भाषा, भासा, देश, देस। य कर ठाव पर ज और अ कर प्रयोग होवेला। जैसन यदि, जदि, शून्य, शुन्या। क्ष कर ठाव पे छ और ख कर प्रयोग होवेला। जैसन क्षमा, छमा, दक्ष, दख। ल कर ठाव पे र कर प्रयोग करल जायेला। जैसन बादल, बद्री, साल, बछर। ठीक है, आज के लिए इतना ही रखते हैं। कल मिलेंगे हम लोग थर्ड डे के दिन।